तो जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं हा आप मन ला दिखाने वाला हूँ, मैं जितना भी पार्सल मंगाया हूँ अभी मीशो से, वो सब ला दिखाऊँ संगवारी हो। मतलब कि टोटल एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ पार्सल होने वाला है। बिल्कुल भी मैं ह देखे नहीं हूँ, और आप मन के सामने भी मैं ओपन करके दिखाऊँ, ओपन करके दिखाऊँ संगवारी हो। और पति देव के भी रिएक्शन रही, वही कैमरा ला धरे हे आज। तो चलो स्टार्ट करथन। और मैं भी देखे नहीं हूँ, इंतजार करत रहे हूँ 3 दिन से संगवारी हो, ताकि आप मन के सामने में खोलूँ एक साथ ऐसे करके। तो चलो पहला ला ये ला खोल लेथन हमन ह। और ये हरे मोर बेटू के लिए, ये ऊपरे से दिखत हे, देख सकत हो का हरे तेला दिखावत हो संगवारी हो। और पति देव भी पहली बार देखी, मैं अतना ऑर्डर करे ना, विश लिस्ट में डाल डाल के रखे रहो संगवारी, बहुत दिन से, बहुत तो महीना से। एकर बाद ये दे मैं ऑर्डर करे हूँ। और एमा का है देखथन, चलो। ये देखो, पति देव के पहला रिएक्शन, और बेटू भी मोला देखत हे, देख सकत हो। बेटू, तेरे लिए मंगाई हूँ ना, ये देख, ये हरे संगवारी हो, एकर लिए फ्रूट वाला, एला का स्पेसिफायर बोलथे का, है ना, वही हरे। ये देखो, ऐसे खुल जाथे ये ह, और ये है ना, ऐसे ढक्कन है, ये ऐसे, और ये में ऐसे पीही, मतलब कि इही में डालना है, समझ गए? जैसे कि आम उम हो गए, अउ का बोल रहे हैं, अनार उनार, तेन मन ला ये दे, एमा डालना है। ओकर बाद एला ऐसे लगा देना है, और ये दे लॉकिंग सिस्टम भी दे संगवारी हो, ये दे, और एला ऐसे पीही, और ये ढक्कन है ताकि गंदा मत हो करके। तो इसलिए दो ठोक के सेट हरे, तो दो ठोक मिले हवे एमा। ये दे, एक ठोक ला ना मैं हमेशा ऐसे बैग में रखूँ, पर्स में, कहीं आवे जावे तो ऐसे, और खेले बर भी दे दे, गुनगुन गुनगुन वाला। तो एला बेटू ला धरा दे, लेकिन पीना नहीं है, मुंह जूठा नहीं करना। चल तो, ए ले, ए ले। तेरे लिए बेटू, चुंडू चुंडूर, चुंडू चुंडूर। हाँ, वेरी गुड बेटा। ऐसे मुंह करके सुताने ला। हैं? ऐसे मुंह करके सुताना है। मुझे हटा, हाँ, इसने सुतो इतनी से। ठीक। वाह। ए लो बेटा, इसको भी पकड़ लो, ये दो, ठीक है। अब ओकर बाद संगवारी हो, कौन पार्सल में का है, मैं नहीं जानत हूँ, तो चलो एला भी खोल लेथन, जेन सामने में दिखत तेला, तो यह ऐसने ही खुल जाही। एला तो मैं खैर प्लांट बर मंगा हूँ, मतलब कि पानी उनी दे बर, हे पानी दे बर कुछ, हाँ, ओमा ये डाले बर खातू माटी, खातू माटी नहीं से दवाई डाले बर, दवाई से छिड़के बर संगवारी हो दे। तो ये अब देखूँ, बताहूँ वीडियो में, जब बनाहूँ तब, ठीक है। ओकर बाद ये है ना, शायद ना मोर बेटी खिलौना हो सकथे, तो इला खोल देता हूँ। पति देव कुछ आइडिया नहीं रहिस ना कुछ भी। हाँ, बोल के बताना। नहीं रहिस हे। अब एकर आइडिया है तोला, ये का हो सकथे? ते जान सकथस काय खिलौना ऑर्डर करे हो मैं तेला। मैं जानबे नहीं करत ना। डक वाला करे हूँ। हाँ। हाँ। ये तो लास्ट टाइम खोलबे ना। लास्ट में, हाँ, चलो ठीक है, लास्ट में खोलबो, तान सीधा जमाबो। एमा का है देखथन संगवारी हो, एमा ना शायद धूप बत्ती वाला हो सकथे। इतना कन पार्सल सही में पहली बार मंगाए हूँ एक साथ, लेकिन पहले से ऑर्डर कर करके रखत रहे हूँ। ओ my God, मोर करा स्कैम हो गए। ए ना संगवारी हो, ऐसे दीवार में ऐसे लगाए वाला हरे। स्कैम नहीं होए, मतलब अतने ही बड़ दिखा दिस कि नहीं, नहीं देखे लागे मोला। जेन भी समझ आही ना, तेकर मन के सबके ना मैं लिंक दे दूहूँ, आप मन हा देख लू, ठीक है। इहू ल बताहूँ कौन जगह लगाहूँ तेला, काकर बर मंगाहूँ तेला। हो सकथे ना मैं इहू मेर लगाहूँ, पता है, चार्जिंग बर दे मेर एक ठोक ला मोबाइल रखे बर, ऐसे हाँ। है। खेले ल धर ली तो नहीं, हाँ। हाँ, चलो, बिजी रही ही बहाना। चलो, ओकर बाद एमा का हो सकथे बताते हैं। घर उपयोग बर हो सकथे कि मोर बर हो सकथे? घर। काबर कि ते जानथस, मैं अपन बर कुछ नहीं लेवों ना। एमा हे संगवारी हो। एकर रेट मन ह कतना कतना रिहिस, मोला खुद याद नहीं है। वाह, एक्सपेक्ट नहीं करे रहेंव कि अतना सुंदर आही, लेकिन बहुत सुंदर है। वाह, ये ना 160, 70, 80 रुपये ऐसे कुछ है, 220 ऐसे कुछ नहीं, याद नहीं है ढंग से। एक आय बता तो। धूप अगरबत्ती जला के। एकदम सही पकड़े है, एकदम सही, धूप अगरबत्ती वाले इसे। ठीक है, ओकर बाद सही चलत ना वीडियो हा? हाँ। हाँ, ओकर बाद संगवारी हो एला खोल लेथन, ओकर बाद दोनों बड़े खोलबो। ये कचरा, कचरा। एमा हे, या, देखे कतकी बड़ा है। यूं नहीं जाने, कुछ नहीं जानत काय काय ऑर्डर करे होते। काय वो हा? ये है ना फ्रेम है। ये एकदम बड़े बड़े दिखथे, लेकिन एकदम छोटे है भाई। एला कोन जगह सजाहूँ ना, इहू ल बाद में बताहूँ संगवारी हो आप मन ला। ये ना ऐसे दीवार में चिपकथे, ऐसे वाला। हाँ, ठीक है, कैसे लग, नहीं अच्छा लगिस? नहीं अच्छा लगिस। कोन ला खोलहूँ बताओ। हाँ। एमा अब एकर भारी एक्सपेक्टेशन है मोर ना कि अच्छा निकलही कहिके। अब देखथन संगवारी हो, एला अच्छा से दिखाबे संगवारी मन ला, ठीक है, काबर के महंगा चीज है बहुत। और तो संगवारी मन भी मंगाना चाहिए तो मंगा सकते। ये हरे फोटो फ्रेम, ये फोटो फ्रेम है। अउ ये ना 500, 550, 600 ऐसे कुछ पड़े हे। अउ एमा मैं हा ब्लैक कलर ला ऑर्डर करे हव। काकर फोटो लगे? हमर तीनों झन के। ये दे, अच्छा अतकी बड़ में? फ्रेम है। अतकी बड़ का? ये बड़े का? देमा बड़े बड़े तइसे लगथे। एला मैं ना वीडियो में ओपन करके दिखाहूँ आने वीडियो में। ओमा का फोटो लगही का? एमा कैसे नहीं है, जब निकालबे ओमा फोटो नहीं लगही इसे? तो का मतलब, ओमा का दिखही? काय दिखही? कैसे फोटो नहीं दिखही? ये हा हटही ना, व्हाइट व्हाइट हा। ये हटही, एमा पूरे चल, फोटो दिल खोल। हाँ, लगा के दिखाहूँ तब समझ में आही तोला। चल, अच्छा, पैकेजिंग बहुत अच्छा है, मतलब टूटे मत कि एकदम जबरदस्त करे है। पैकिंग लेकर तो 10 में 10 देना है। अब बाकी एकर बर फोटो लाए लगही मतलब। ए काय याद नहीं आवत मोला। ये काय चीज हो सकथे? का बेटे? हाँ, you photo frame है। मोला डाउट लगत 6 ठन बैटरी है करके। वाह। ये हरे, you ऐसे फ्रेम है। एमा हमर मन के भी फोटो लगा सकते हैं। ये देखो, ये चल रही है। तो संगवारी हो, अब आथन मैं दो ही ये मंगा रहे, मतलब कि दो सेट, गलती नहीं होए ककरो से। एला खोलथन बुग्गू के, बुग्गा बेटी देखना बेटा, हाँ, ये भी बाकी है। अउ एक अउ पार्सल बाकी है यार, एक अउ पार्सल बाकी है। रुक, 10 ठो पार्सल टोटल। अभी मैं काहे जानता है? ए हरे मोर पेड़ पौधा के लिए मंगाए हंव। इसे कोड़े के रापा। ये है, एकर बाद एमा का है? हाँ, एमा ये है। ये ना इसने दीवार में लगे वाला, इसे सजाए वाला है, ठीक है। ओकर बाद चलो बेटू ला खोल लेथन। बेटी सोन परी, देखो तेरे लिए क्या ली हूँ बेटा। बड़। तो संगवारी हो, एला लेना रही ना तो सोच समझ के लेहू, काबर कि ये हा एक बीता बस है, ठीक है। अब दिखथे बड़े जान, तो जेला लेना है तेन ज्यादा एक्सपेक्ट मत करू कि एकदम बड़े जान ही साला। अब हे चलही। रुक ना, देखत हूँ, सेल तो दे हे एमा कि नहीं दे सेल, नहीं दे, लगा लगी सेल। भाई गे रख। तो आज के लिए बस इतना ही संगवारी हो। कैसे लागिस हे मीशो हॉल हा, कमेंट करके जरूर से बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।